का हो झमकवला से होई। अब अपने मुंह से आपन बड़ाई कि हेतना मिलियन पहली बार ट्रेंडिंग हम देखनी। भैया कहत रहन कि हेतना मिलियन हमार बा इतना मिलियन। एक साल से तो तू लौकते नहीं ख, रेसे में नहीं ख। जो ये सब पढ़ जहिया गइल से बड़न जहिया से पावर स्टार एक्टिव भइल बड़े, एक्टिव मतलब कि रेसे में उनकर नहीं खनी उनकर उ कहत लान पहले जे मूड माने बने में टाइम टाइम लगेला, लेकिन अब लगे। तो टाइमे नहीं लागल। अब सप्ताह में इतना ना मूड बन जाता जे हमें बुझाता हर दिन गाना लॉन्च होई। नया नया गाना ई उधिया गइल बा। और फ्रस्ट्रेशन निकलता अलग अलग टाइप के इंटरव्यू देके, अलग अलग अपना एथी से कहवा कहवा के कि हम 100 मिलियन देले बनी, हम 200 मिलियन देले बनी। हरी हरी ओढ़नी एगो के नाम एगो सुनले बड़ा। एगो औरी बात बनू इनका लगे भैया के लगे तोता बाड़ा सब, तो तोता पोसुआ अरे तोता। बाप, हम कहली ना हमरा घरे एगो तोता रहे। हमर मम्मी कहस नु कि ए राजा, तो वो कहे ए राजा। उहे वाला हाल एकनी के बात ठीक बा। अब लेकिन बताई कि एक साल में इनकर एगो गाना नहीं के जो 200 मिलियन गइल हो के गाई मार दो झूठ बोलत रहे आके। तब मर्द तारा इंटरव्यू तनको में शरम लागता। शरम लागत। आ इंटरव्यू में तू ऐसा ऐसा बात कहत हुआ हो कि इतना मिलियन हम ही बहुत हाई तरह स्टार। मिलियन हम ही देखैले बानी हमें। आ तार एक साल में तू खुदे सर्च मार के देख ल एगो चैनल पर कोनो, तनी हमरा के एगो देखा। मतलब चैनल पर कोनो 200 मिलियन गाना नहीं के गइल। वो अपने आप के दुकान स्टार कहला से थोड़ी हुई। कहला भैया बॉलीवुड से ना, हमरा के साउथ से हमार तुलना साउथ से करावो अरे के तो कराई। सुनी ना, साउथ से टक्कर ले लियो कहा से कि साउथ के 20 मिलियन 30 मिलियन चल जाला तो हो जाए ऑस्कर मिल जाता ठीक बा। 20-30 मिलियन हे जब 200 मिलियन अब पूरा एकदम अब सुनामी तू या बता, लहर तू लिया तू देले बड़ा। एकदम सही सही सर्च मार के देख लो। तार एगो एक साल में गाना नहीं का जो 200 मिलियन एगो चैनल ना पर गइल लेकिन ई होखे। साउथे लायक बोल रही बड़न। साउथ से टक्कर ले लियन 10-20 मिलियन के काम बा। लेकिन हेजा जवन पवन सिंह के बवंडर आ सुनामी चलत नु वो अच्छा इनकरा बस के एगो कहा बा। एगो बात बताई। हमार भैया बॉडी देखावत लान ओकरा हैंगा बाप रे हैंगा। केहू के बॉडी अच्छा देखे अच्छा तो तोतवा के सुनी हो। तोतवा कह रहा है कि पूरा इंडस्ट्री में जितना रीजनल लैंग्वेज के इंडस्ट्री बना अच्छा तू केहू के हमरा नहीं के बताव, विराज भट्ट के नाम सुन ले बड़ा? लगा तो भुला गई। सुनले बड़ा विराज भट्ट के? लेकिन एगो हैंगा कह दी तो तार धुरंधर भैया हिल जाए। सुनी ना, वो भोजपुरी इंडस्ट्री के हीरो है। बाग तो ई भोजपुरी के हई हई कहां से ई का रे कहां से नाजायज आ गइल बा। ई तो खुदे अभी कहत कहता, बा। अभी यार भाई कहता तू दू थापड़ काहे ने मरला धुरंधर भैया? तारा के यही सब बात पर तू चुक जाला त हमनी के खीस खीस पड़ेला। पड़ेला। रहुआ बात तू बतावो मर्दवा। उ कहत रहल जे आपके आपका भोजपुरी इंडस्ट्री, आपका आपका भोजपुरी भोजपुरी इंडस्ट्री तहार अकेले भोजपुरी तब इंडस्ट्री हो। वही में से कमात खात बा ओकरे के ओकर उ ओही से कहता। चलता, हैं? ओही से ओकर घर बार जान चलता। तनी ओकरा का करी थे कोनो दू थापड़ काहे ना गलफरवा पर मरला। एकदम अरे आपन और भोजपुरी इंडस्ट्री छोड़ दे रे वीडियो बनावल तो देखते हो छोड़ दे वीडियो बनावल कि ना भैया। ते जब से कहले बड़े आपका भोजपुरी इंडस्ट्री में तब से है जा सर्कल बा है एकदम जा। दिमाग का। अब जानत है लेकिन कि भैया एगो औरी बात बा। इनकरा लोग के भैया के देख के मिलियन 100 मिलियन ट्रिलियन ई सब देख के इनका लोग के सनक गइल बा दिमाग। अब ई देखी लोग उल्टा सीधा धुरंधर ना भैया के कहिलो। बार बार फंसावत रहल, लेकिन धुरंधर भैया होशियार होन बुझे तरह जवाब हमरे देवे के पड़ी। तो त ए से उ तो उ कह विवाद के में से निकलत रहल। उ तो कह के निकल जाई। हाँ, जवाब इनकरे देवे के जवाब पड़ी। इनके देवे के बाकी पड़ी। भैया एक बात कही, लेकिन भैया तू जान जे उ अपन चैनल चलावे खतरा लागल बा तारा पीछे पीछे और कोनो बात नहीं है। हई जो जौन तू 200 मिलियन 100 मिलियन तू कौन मिलियन कला नंबर दे। आ जितना दिन से कहत रहो कि फ्रस्ट्रेशन में बाढ़ लो नइखे लो बाजत, तनी एको गानवा हमरा के बता दो ना कि नइखे लो 200 बाजत। मिलियन तार गइल होखे। अच्छा तार बाजत होखे। हम बताई लाल घंघरा के नाम सुन लई होखबो, हरी हरी ओढ़नी के नाम सुन लई होखबो, हाँ? और दू चार गो सब धन तोहरे में बाटे। ओकरो नाम तू सुन ले बा। लेकिन वो 135 मिलियन प्लस गइल बा अभी ठीक बा। ए साल में केने बजला हमर दे कहाँ बजला ह 2023 के साल में नहीं खलौकत कहीं। अपना से अपने मुंह से हगला से थोड़ी हुई। अपने बड़ाई कइला से थोड़ी होई। तब अब लाइव आके हम कह दी कि हम नरेंद्र मोदी हैं तो लोग थोड़ी मान ली। यंत्र का भैया तू ही कह तू ही सुन। हाँ। तू अपने तोता के तोता सुनावा। सन के सुनावा जौन साथे पत्तल उतल साफ करे जाता रह सब दुके कर हौ मगहिया जमाने वाला कह दुके कर मरद आ दुकवन पुत्र उहे वाला हाल बावे। लेकिन हमनी के भैया उ सब ना ऐसन हमनी के होंगे ना कहनी सन। एक बात कहता नहीं कि हम निशन के राइट बोले नहीं सर, राइट ए से बोले नहीं सर। आप गलत है तो गलत है। आपका इस सीजन में गाना नहीं बजा है तो हम कैसे कह दे बजा है? अपने आप से आके कह रहे हैं, लाइव आके कह रहे हैं कि मेरा ही बजा है, मेरा ही जलवा है, हर जगह हम ही है। तो
मरते हमनी के तो जरूरी बा कि हमनी के आके बताई सब लोग बेवकूफ थोड़ी लोग बैठल बा। रउआ लो जानता नहीं कि केकर बाजता, रउआ लो वीडियो के शेयर करी, लाइक करी, कमेंट करी और राय अपन जरूर दी कि कमेंट केकर में बाजता। अब बाकी हई रटुआ तोता लोग के एकदम माने उड़ा देवे पिंजरा खोल के, ठीक बनू। मिलता नहीं अगला वीडियो में।